हेलो स्टूडेंट्स, जोहार। हम doctor Anupama Mishra, lecturer, Marwari college, Ranchi, विषय नागपुरी। आइज हमरे 12 इलेक्टिव कोर्स में किताब रिंगचिंगिया के पढ़ब। किताब रिंगचिंगिया गद्य पद्य संग्रह कर किताब है, जेकर कवि प्रफुल्ल कुमार राय हैं। ई किताब कर पद्य भाग में रउर मन के कुछ कविता पढ़े के है, जेकर नाम है नागपुर वंदना, 15 अगस्त, जनजाइत, तजबीज, गांधी और अंधार राती। तो ई कविता मन कर बीच से आज हमरे पढ़ब कविता गांधी, जे कि महात्मा गांधी कर जीवन दर्शन उपरे आधारित कविता है और ई कविता प्रफुल्ल कुमार राय कर लिखल है, जेकर में महात्मा गांधी कर अजगुत व्यक्तित्व कर वर्णन उ कइर हैं। तो सबसे पहले हमरे कविता के पढ़ब, उकर बाद उकर सप्रसंग व्याख्या करब। तो कविता है गांधी। एक ठो गोला इंजोत कर गोटेक बूढ़ा बइन के अचक्का आय गिरलक हमरे कर माझे, हमरे कर धरती ने। बिजली कर चमक और गति, बरफ कर ठंडा, दुइयो के संगे ले ले। देख के ई फरिश्ता के दुनिया वाला मन दंग रह गए, का ले कि उ मन के अलगे देवता और फरिश्ता खोजे ना और उ बूढ़ा सभे कर मेसा खोसा एके ठो रहे। उ कहलक, देवता और आदमी कर अलगे जाइत नी होवेला। हर आदमी देवता है, कोनो फरक ई दुइयो कर बात नी होवेला। उ बूढ़ा देखलक, तोप कर बंदूक कर फौद मनक गोटेक लम्बा और लम्बा पाँति खड़ा है संगीन तानले, जैसन कोनो बड़का गो बिखधर फेना जोइर के और फूं फुआत हे। उ ओतना लम्बा फौद कर बंदूक और तोप कर पाँति छितराए गेलक, गइल गेलक उ बूढ़ा कर झनकाल राग में। गुलामी कर कठिन और सकत बेड़ी झनझनाए के टूट गेलक और मुलुक आज़ाद भे गेलक। कठिन अजगुत बात। दुनिया कर अकिले हैरान रहे जब उ हाँसते बूढ़ ओठ से रिझे रिझे दुनिया के धरम कर नाव से जे गलीज गमक पसइर जाए रहे, सेकर से बचाए के ले मौत कर छाँह के चूमा ले लेलक और एतने नहीं, उकरे में गुम होए गेलक। तले उ बरफ कर अंधार खोड़रो कर क्रेटर से एक ठो बेस रंगदार और सुगंध भरल धुंगिया निकल गेलक, जेकर घेरा में हर इंसान इंसान है, ना तो हिंदू मुसलमान है। उ तनिको नी डेराए तोप बंदूक तीर तलवार से, बड़का बड़का एटम और फौद कर धाइर से। उ तो हाँसी गीत गावी, मुदा कखनो कखनो उ घबराई और कांदी चिचियाई। उ बूढ़ा के खोजी और खोजतेहें रही, मुदा कि छुछा उ रंगदार और सुगंध भरल दुनिया के छोड़ के, जेकर में सत्य, प्रेम और अहिंसा कर सीख है, उ बूढ़ा के होल कधियो नी पावी, जे क्रेटर में गुम है। तो ई होलक कविता गांधी। अब हमरे इकर सप्रसंग व्याख्या करब। प्रस्तुत कविता गांधी हमरे कर पाठ्य पुस्तक रिंगचिंगिया से लेवल जा है, जे कि उकर पद्य भाग में संकलित एगो कविता है और इकर कवि प्रफुल्ल कुमार राय हैं। गांधी, जे कि महात्मा गांधी कर जीवन दर्शन पर आधारित कविता है। इकर में श्री प्रफुल्ल कुमार राय महात्मा गांधी कर अजगुत व्यक्तित्व कर वर्णन कइर हैं। कवि गांधी जी के इंजोत कर गोला कई हैं, जे कि 100 करोड़ भारत कर जनता के डहर देखाए ना। जखन गुलामी कर अंधार करिया राइत चाइरो बटे भारत में पसरल रहे, उकर से निकले कोनो डहर नहीं दिसत रहे, से बेरा गांधी जी इंजोत कर गोला बन के भारत कर राजनीति में आलें। उ बूढ़ा रहें, मुदा उनकर में इतना आत्मबल रहे कि जवान आदमी हो उनके सामने टिके नहीं सकत रहे। हमरे कर धरती में, हमरे कर माझे उ अचक्का आय गेलें हमरे के आज़ादी कर डहर देखाए के लिए। ई देवदूत के देख के गोटा दुनिया कर आदमी हैरान हो गए, का ले कि उनकर में बिजली कर तेजी और स्फूर्ति रहे, तो संगे संगे वो इतना सहनशील और धैर्यवान और दयालु रहे जैसे कि कोनो बर्फ़ हो, बर्फ़ नियर ठंडा। ऐसन विरोधी व्यक्तित्व कर मेसा खोसा रूप के देख के दुनिया वाला मन हैरान हो गए और उनके भगवान और देवदूत दुइयो माने लागलें। दुनिया वाला मन देवता और देवदूत के अलगे अलगे माने ना, मुदा गांधी जी में तो दुइयो कर रूप मिसल रहे। गांधी जी कहत रहें, देवता और आदमी अलगे नहीं होवे ना, हर आदमी कर भीतरे देवता कर गुण होवेला, हमरे के उकर देव गुण के चिन्हे के शक्ति होवे के चाही। सेहेले आदमी और देवता दुइयो के उ एके मानत रहें। गांधी जी भारत के गुलामी से आज़ाद करवाए के लिए ठान लेलें। उ देखलें फिरंगी मन कर ठिन फौज विशाल है, तोप और बंदूक जैसन आधुनिक हथियार है, मुदा हमरे कर गरीब जनता ठिन कोनो ऐसन हथियार नखे जे उ मन से उ जीते पारी। उ मन कर शक्ति भयंकर बिखधर सांप नियर है जे कि फेना जोर के फुफकारत है, जेकर से हमरे कर जनता कर हृदय थर थर काँपत है। मुदा गांधी जी ठिन सत्य और अहिंसा कर हथियार रहे, सत्याग्रह कर शक्ति रहे। इकर ताकत से उ फिरंगी फौज हूँ टिके नहीं पारलक। उ मनक सब बंदूक कर तोप कर पाँत छितराए गेलक। गांधी जी कर एक आवाज़ से पूरा भारत कर जनता एक हो गेलक, सत्याग्रह और असहयोग करे लागलक, जेकर सामने अंग्रेज विवश हो गए, असहाय हो गए और गुलामी कर बेड़ी झनझनाए के टूट गेलक और हमरे कर देश आज़ाद हो गेलक। कतना अजगुत बात रहे कि जोन अंग्रेज कर ठिन बरन बरन कर घातक हथियार रहे, उ एगो निहत्था बूढ़ा से हार गेलक। गोटा दुनिया महात्मा गांधी कर शक्ति से हैरान रहे और गांधी जी रिझे रिझे गोटा दुनिया के सत्य और अहिंसा कर ताकत के देखालें, जेकर सामने दुनिया कर कोनो हथियार टिके नहीं पारत रहे। दुनिया में धर्म कर नाव से गलीज गमक पसर जाए रहे, उकर से दुनिया के बचाए के लिए उ बूढ़ा आदमी मौत के चुमा कर लेलें और दुनिया के एगो रंगदार सुगंध धुंगिया नियर संदेश देलें, जे कि गांधी दर्शन कहल जाएला, जेकर माने होवेला हर इंसान इंसान है, ना तो हिंदू है ना मुसलमान है। उनकर देखावल डहर में चल के कतना देश गुलामी से आज़ाद हो गए। एखन हो जब दुनिया कर आदमी कर अकल बेड़ाए जाएला, उके कुछो नहीं सूझेला, तो वहे सत्य अहिंसा कर हथियार उके जीत दिवाएला। प्रफुल्ल कुमार राय गांधी कविता कर माध्यम से गांधी जी कर एहे जीवन दर्शन, एहे उनकर ताकत कर एहसास करुआ है, जे कि गांधी कविता कर मूल भाव है। तो आज हमरे पढ़ली गांधी कविता और संगे संगे उकर सप्रसंग व्याख्या कर ली। हमके विश्वास है रोर मन के ई कविता समझ में आए जाए रही। तो आज ले इतने, धन्यवाद।